हम सुनील कुमार वियोगी रउआ लोग के बीच फिर आयल बानी एगो अपन रचना के साथ। सबे केहू के नमस्कार प्रणाम करत बानी। आज के रचना के शीर्षक है प्रेम आक्रोध। जैसन कि समय के अनुसार आज के समय ऐसन आ गइल बा कि बात बात पर हर केहू के क्रोध आ जाता। वो क्रोध के जब तक समेट के ना रखम तब तक वो विनाश के तरफ ले जाई। यही संदर्भ में हम चार पंक्ति रुआ लोग के लेके आयल बानी। तो सुनी सभे। प्रेम आ क्रोध। गते गते क्रोध के अनहरिया भगाई ए भाई, गते गते प्रेम के अनहरिया भगाई ए भाई। आ घरे घरे प्रेम के दियरी जराई ए भाई, घरे घरे प्रेम के दियरी जराई ए भाई। प्रेम ढाई अक्षर के होला, प्रेम ढाई अक्षर के होला, क्रोधवो ढाई अक्षर के होला। बाकिर बा दोनों में कितना, बाकिर बा दोनों में कितना अलगाव ए भाई। आ घरे घरे प्रेम के दियरी जराई ए भाई, आ घरे घरे प्रेम के दियरी जराई ए भाई। सब बाबू माई से निहोरा बा, सब बाबू माई से निहोरा बा। 18 पार लइका लहसत अंगोरा बा, सब बाबू माई से निहोरा बा। 18 पार लइका लहसत अंगोरा बा। आ क्रोध में ओकरा के डांट कबो मत लगाई ए भाई, क्रोध में ओकरा के डांट कबो मत लगाई ए भाई। ओकर चढ़ती उमरिया बा, ओकर चढ़ती उमरिया बा, कुछ अलग देखे के नजरिया बा। ओकर चढ़ती उमरिया बा, कुछ अलग देखे के नजरिया बा। अपना नियन ओकरा के मत बनाई ए भाई, अपना नियन ओकरा के मत बनाई ए भाई। आ घरे घरे प्रेम के दियरी जराई ए भाई, घरे घरे प्रेम के दियरी जराई ए भाई। आज के लइका अपना बात पर अड़ जाता, आज के लइका अपना बात पर अड़ जाता। आ बाबू माई के बतिया दिल में ओकरा गड़ जाता। कब कहाँ कैसे उ का कर बैठी, कब कहाँ कैसे उ का कर बैठी, ओकरा ना तनिको बुझाता ए भाई। कब का कैसे उ का कर बैठी, ओकरा तनिको ना ओकरा ना तनिको बुझाता ए भाई। अब प्यार से बेटवा के अपना, प्यार से बेटवा के अपना समझाई ये भाई। आ घरे घरे प्रेम के दियरी जराई ए भाई, घरे घरे प्रेम के दियरी जराई ए भाई। लइका बेरोजगारी के मारल बा, लइका बेरोजगारी के मारल बा। निराश होखे के इहे कारण बा। आ देश के परिस्थिति देखी उहा पोह में उ पड़ल बा। आ अपना बेटा से उम्मीद बेसी मत लगाई ए भाई, अपना बेटा से उम्मीद बेसी मत लगाई ए भाई। आ घरे घरे प्रेम के दियरी जराई ए भाई, घरे घरे प्रेम के दियरी जराई ए भाई। बेटा करे त का करो, बेटा करे त का करो, आत्मविश्वास ओकर मरता। आ डिग्री बा हाथ में बाकी उ मारल मारल फिरता। बेटा करे त का करो, आत्मविश्वास ओकर मरता। डिग्री बा हाथ में बाकी उ मारल मारल फिरता। नौकरी ना मिलला से, नौकरी ना मिलला से ओकर जिंदगी बोझ नियन लागता। आ ऐसे कैसे पहाड़ खानी जिंदगी, ऐसे कैसे पहाड़ खानी जिंदगी खेपाई ए भाई। आ घरे घरे प्रेम के दियरी जराई ए भाई, घरे घरे प्रेम के दियरी जराई ए भाई। 5 किलो गेहूं दे के, 5 किलो गेहूं दे के केहू एहसान तले दबावता। 5 किलो गेहूं दे के केहू एहसान तले दबावता। आ हाय रे जिंदगी कैसन दिन देखावता, हाय रे जिंदगी कैसन दिन देखावता। आवे वाला दिनवा न जाने समय कैसन देखाई, आवे वाला दिनवा न जाने समय कैसन देखाई। आ यही से कहतानी कि खींच के आग में, यही से कहतानी कि खींच के आग में वियोगी के मत जराई ए भाई। ना त खुद उ त मरबे करी, ना त खुद उ त मरबे करी, संगे संगे सबके मुआई ए भाई। आ घरे घरे प्रेम के दियरी जराई ए भाई, घरे घरे प्रेम के दियरी जराई ए भाई, घरे घरे प्रेम के दियरी जराई ए भाई। जय बिहार, जय भारत।